भाई तुम फिर से रोशन रोए के ऊपर एगो रोस्ट लेके आ गेलिए पलंग पर परवलवा से पेलल को पिएवा। तो तनी वीडियो पूरा देख, एकदम मजा आई तो चैनलवा सब्सक्राइब कर ले। ठीक है, वीडियो स्टार्ट करे हम। अभी मजा आएगा ना। आगे बकचोदी बड़ी मजा आवा सोच रहा है, मगर ठेले रंडिया उठ तो राम पेले बकचोदी। बेटी जो डांस करा छोड़ी रे बहन जो हम गांड के बिरंगी हिला दे हम। वाह क्या सीन है। मिलाऊं तो कैसे मिलाऊं, मुझे खिसियाने लगी है। मैं गाने मराऊं तो कैसे मराऊं, मुझे दर्द होने लगी है। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को दे। दिलो दिमाग से उनका याद हमारी अब जाने लगी। झूठ बोलने के बकचोदी गर्मियाँ चार तो तुरता मुड़ा नहीं फोनवा करके पिलवा समझ नहीं। मैं नजरें मिलाऊं तो कैसे मिलाऊं, गाड़ियाँ मरे में नहीं फिर से एक बार तो नजरिया मिल जीता खटवा पर। प्यारी समझ गई। मुझे खिसियाने लगी है। नहीं देवी पेल तो खिसे तो है बकचोदी ओकर सन कल पेल देंगे एक बार। दिलो दिमाग से उनका याद दिल या दिमाग लवड़ा सुना दे बकचोदी डायरेक्ट पेले पर आ तू। करो है दर्द सखी भोरिया भोरिया। ढोरिया दे देव हाथ तेरा बहन चोदा ढोरिए में पेलाव की गे। राते पलंग पर परवलवा से मारल कोही। वल्लेस ने मल का गए घोड़ा के लैंड बस मार तू बचल रही अगर घोड़ा के लैंड है। राते पलंग पर परवलवा से मारल कोही। बहन चोदा वो पागले हो कि परवलवा से तोरा मार लो हम रहती लोकर जाएंगे तो 6 फीटवा कदुआ से मरती ऊह आह करते रहती। बहन चोदा तू कलाम था कुदा करे रे मार चोद। आगे बकचोदी देमी के नहीं रंडिया। हाँ तो वीडियो हम फाड़ लो ठीक हो खत्म हो गया। चैनलवा तुम सब्सक्राइब कराओ, लाइक करा, कमेंट करके केकर गाना पे बनाइयो गलफाड़ वीडियो और दोस्त के पास शेयर कर। ठीक हो, सपोर्ट कर भाईवा के, बड़े गरीब के चैनल है।